अरे यार थी औरक जल्दी जल्दी दे दा समझलू। देखा उदा सूरज देव निकल गेलन। बहुत आज लेट से निकलन ह। हमनी के तो पानी में बहुते ठंडा लागता। हाँ अक्षरा दीदी तू बात सही कहे तारू। काहे से पानी में हमनी के बहुत ठंडा लागता। आज सूरज देव हमनी के परीक्षा ले रहलन ह, वही चलते लेट निकलन ह समझलू। काहे से छठी मैया कहले रहलन ह कि के अच्छा से छठ करता, ओहिला हमनी के परीक्षा लेते रहलन ह। हमनी के आज ठंडा लगलक ह लेकिन कोनो बात ना। देखलू छठी मैया में बहुते कृपा बा, बहुते से हमनी इतना भी ठंडा जाड़ा पानी में हमनी के कुछो न भेलक ह। जय छठी मैया, जय सूरज देव। अरे आरती औरक हाली हाली द समझलू। कैसे सब लोग औरक देता रहन सूरज देव के हाली हाली। हमनी सबसे पहले हमनी देव जाओ, बात अभी मत करा, घरे चला जाई त बात करल जाई। पहले औरक सूरज देव के द।